जय जय संगवारी हो, अपन से हमारा दिया बन चुका है। ये ले ले, ये ले। मैं नहीं बोलता, दिया बन चुके हैं, आटा दिया। हम तो अब जलाने जा रहे हैं और हम फटाके फोड़ेंगे इसके साथ साथ। Guys, happy Dhanteras, guys. हाय, ये हमारा आटा का दिया, हम तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी, आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, महूँ स्वस्थ हूँ, मस्त संगवारी हो। आज हवे धनतेरस के दिन और आप मन ला धनतेरस त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। जैसे कि धनलक्ष्मी माता आप मन के हर मनोकामना पूर्ण करे और अपन घर मन म धन धान्य से पूर्ण हो। तो संगवारी हो, मैं भी धनतेरस के त्योहार ला अपन घर में अच्छा से मनावत हवं। देख सकत हो आप मन, तो मैं दिया उया बनाए के तैयारी करत हवं। हो चुके हे रात के समय, है ना। तो हमन चौकी गे रहेन संगवारी, तो थोड़ा सा लेट हो चुके रहिस हमन ला, तो हमन वहाँ से आए हमन, तो ये दिया उया बनावत हवं। और दिया बना के मैं घर के सामने म दिया लगाहूँ संगवारी हो। तो ये दिया बनाया मैं आटा के दिया, जो हवे 13 ठो। तो मोर लइका मन भी आप मन देख सकत हो, मोर साथ में सहयोग करत हवे, मोर बेटी और बेटा, है ना। तो संगवारी हो, आप मन कैसे धनतेरस के त्योहार ला मनाया हवा, कमेंट करके बताना, ठीक है। हमन तो इसने छोटे मोटे से त्योहार मनाए हन संगवारी हो। और एती बर मोर बेटा बहुत ज़्यादा परेशान करत रहिस हवे, मोला दिया भी बनाने नहीं दे कत रहिस हे, एकर कारण ओकर पापा उठा के लेके गिस ओला। आप मन धनतेरस के त्योहार ला कैसे मनाथव संगवारी हो, आप मन के तरफ आप मन कमेंट करके बताना। हमन तो धनतेरस के दिन आटा के दिया जलाए के नियम हवय, वैसे ही धनतेरस के दिन हमन ह आटा के दिया जला के 13 ठो अपन घर के सामने म जलाथन, है ना। तो अउ कुछ जो लक्ष्मी माता के भी पूजा करथन धनतेरस के दिन, अउ ज़्यादा कुछ नहीं करन, फटाका वटाका लइका मन जला लेथे। अब तो हमर ख्वाहिशेच नहीं है, मतलब फटाका वटाका जलाए के, लेकिन खुशी में चलो जला लेथन, है ना। तो वैसे ही हमन ह आटा के दिया जला के 13 ठो धनतेरस के दिन पूजा करथन संगवारी हो। आप मन कैसे करथो, आप मन की तरफ कैसे पूजा करे जाथे, कमेंट करके जरूर बताएं, ठीक है। तो चलो हमन अभी दिया विया जलाथन, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। हाय, ये हमारा आटा का दिया। हम जैसा संगवारी हम अपन से हमारा दिया बन चुका है। ये ले ले, ये ले। मैं नहीं बोलता, दिया बन चुके हैं, आटा दिया। हम तो अब जलाने जा रहे हैं और हम फटाके फोड़ेंगे इसके साथ साथ। दिया रखे बर चौक वौक पूर लेथन संगवारी हो ए पास। तो मैं घर के सामने म चौक पूरत हवं, अउ एती बर मोर बेटा अउ आगे परेशान करे बर, रंगोली ला बिगाड़े बर। तो चलो, तो चले गे है ना, मैं रंगोली वंगोली बना लेथंव अउ दिया बाती कर लेथन, फिर ओकर बाद आप मन ला मिलथन थोड़ा देर के बाद, ठीक है। पूजा पाठ के पूरा सामग्री हो चुके हे रेडी। आप मन देख सकत हवा, एती हमर बिटिया रानी के बारी आगे संगवारी हो। अब मोर आतंकवादी हो गए। काबर दिन भर चिल्लाथे, मोला समझ नहीं आता दाई लइका। एती बर हमर धनतेरस के पूजा पाठ शुरू हो चुके हे संगवारी हो, लक्ष्मी माता के। मोर संगवारी संग म आप मन देख सकत हवा, हमन दोनों जने पूजा पाठ करे ले शुरू कर चुके हन। लइका मन ओखर दादी पूजा कर चुके हे, अभी हमर दोनों के बारी हवे, है ना। तो हमन चलो पूजा पाठ करथन, आप मन वीडियो म कंटिन्यू बने रहो। ए, ए दे, ए दे, ए दे, ए दे मोबाइल, ए दे मोबाइल, ए दे मोबाइल। तो संगवारी हो, आज धनतेरस हे और धनतेरस के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, आज आप मन के लिए एक नया वीडियो लाए हवं, है ना। तो वीडियो देखे से पहले आप मन ला बता दूं संगवारी हो, जो मोर चैनल में नवा हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और कमेंट कर दो। और चैनल में जो बेल आइकन रहिथे, ओला दबाए बर मत भुलाओ संगवारी हो। तो चलो वीडियो की शुरुआत करते हैं। तो आज मैं का का शॉपिंग करे ओला आप मन ला दिखाता हूँ। तो एक तरफ आप मन देख सकते हैं संगवारी हो, कुछ प्यारा सा ड्रेस हवे जो कि मोर बेटी के आवे, ए दे। तो एला एकर बर्थडे के लिए ले हूँ संगवारी हो, ठीक है। और एती एक ठो और ड्रेस हवे जेला मैं दिवाली के लिए ले हूँ, ये दे, कुछ ऐसे प्लाजो वाले, ये दे ऊपर नीचे, है ना। तो जल्दी जल्दी दिखा देते संगवारी हो, काबर कि हमर पास समय नहीं है। ये दे, ठीक है, ये हो गए मोर बेटी के दोनों ड्रेस। मोर बेटा के थोड़ा देर के बाद दिखाता हूँ। और एक तरफ के संगवारी हो मोर पति देव के कुर्ता, जो कि उल्टा है, सीधा करके आप लोग दिखाता हूँ। बेटी सीधा कर। बंद कर। तो चलो संगवारी हो, मोर पति देव जी के कुर्ता ला आप मन ला दिखा देता हूँ, कितना प्यारा सा है, रेड कलर में मस्त, है ना, चुनरी प्रिंट टाइप के मस्त मारवाड़ी पैटर्न में है, जो कि मोला बहुत ज़्यादा पसंद है। इसे पहने के बाद अच्छा दिखत रहिस हवे, है ना। और ये आवे मोर नन्ना मुन्ना बाल गोपाल के, मोर बेटा जी के, है ना। तो देख सकत हो बाबू के मोर कुर्ता और पैजामा मस्त येलो कलर के, काबर कि पूजा पाठ में येलो कलर के, मतलब पीला कलर के ज़्यादा अच्छा खिलथे, इसे करके ना मैं पीला कलर के लिए संगवारी हो। कैसे लगत हे आप मन ला मोर बाबू के कपड़ा, कमेंट करके बताना, ठीक है। और ये दे सजावट के सामान ये हवे, जैसे कि दिया हुआ रखथन नहीं, तेला हॉल में रखूँ इसे करके, एमन में सबो तरफ दिया जली और बीच में पानी रही रही, फूल डाल दूँ इसे करके। और डेकोरेशन लाइट ये है संगवारी हो, है ना। तो डेकोरेशन लाइट ला ना मैं हा ले रहे हूँ, बहुत ज़्यादा अच्छा लगिस इसे का, एखर कारण। तो ये देख सकत हो मस्त सितारा सितारा वाले, तेल मैं खिड़की में लगाऊँ, ऐसे करके ले हूँ संगवारी हो। तो चलो सबला एक साथ रख देता हूँ, काबर कि टाइम बिल्कुल भी नहीं रहिस हे मोर पास ओ दिनन, है ना। तो मैं सबला एक साथ कर करके रख देता हूँ, ओकर बाद जाके दूसरा ला दिखाऊँ, ऐसे करके सोचत रहे, है ना। तो पहले ओकर बाद ये, मतलब हॉल बाहर के पोर्च के लिए लाइट ले हवन, ये दे, है ना। तो ओला बाद में लगाबो, अभी तो नहीं लगा सकन, ओला कल लगाबो, अभी तो टाइम नहीं हवे। और एला अंदर के लिए लक्ष्मी माता के जहाँ पूजा करहूँ, लक्ष्मी पूजा के दिन ओखर पास लगाहूँ पूजा के टाइम में, है ना। तो ये बहुत सारा लाए हवं, तो ओला खोल के नहीं दिखाऊँ संगवारी हो, टाइम नहीं मोर पास। और ये रंगोली बनाए के तो ओमा रंगोली बनाहूँ, काबर कि शॉर्ट शॉर्ट बहुत ज़्यादा टाइम हो जाथे, मैं अकेला रहिथँव तो मोर पास टाइम नहीं रहे, तो जल्दी से रंगोली बन जाही करके मैं ये सब चीज़ ले हूँ, ठीक है। तो संगवारी हो, मोर आज के शॉपिंग के पूरा लिस्ट ला आप मन ला दिखा चुके हों, जो जो खरीदे हों ओला, ठीक है। तो आप मन धनतेरस कैसे मनाया हवा, ओला आप मन वीडियो के जरिए कमेंट में जरूर बताना संगवारी हो, ठीक है। तो मोर आज की वीडियो यहीं तक रही, छोटे मोटे से। और आप मन ला कैसे लगिस हे मोर आज के वीडियो, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। चलो मिलते हैं आप मन ला एक नेक्स्ट वीडियो में, ठीक है।